साईं साईं खुर्शीद शाह साहब जो बयान आयो आहे त साईं शाह साहब फरमान पियो जारी करे त बा सिंध जा बरोच भाड़ी थी विया आहिनि, हाणे जहिड़ा नथा कनि। सो मां सम्झां थो सिंध जा बरोच बाशऊर थी विया आहिनि, सुठी ॻाल्हि आहे। सिंध जे बरोचनि तव्हां जहिड़नि करप्ट ठग सियासी सैयदनि जे सियासत ते जेको दांगी मले छॾी आहे। सो शाह साहब हाणे तव्हांजी सियासत ते ईअं ई बरोच ऐं सिंध जे समूरनि माण्हुनि जी सियासत ते इहे बरोच ई दांगी मलींदा। ऐं सुठी ॻाल्हि आहे, बरोचनि जा जेके ॿार तालीम हासिल कनि पिया ऐं तालीम हासिल करण खां पोइ तव्हांजी सियासत जेका आहे सिंध में दफ़न बि थिए ऐं दफ़न थी वई आहे, थियण वारी बि आहे। सो हमेशह तव्हां सियासतदाननि इन्हनि बरोचनि माण्हुनि खे विड़ाए उन्हनि जी ज़मीनुनि ते कब्ज़ा करे, नाजाइज़ कब्ज़ा करे हमेशह बरोच क़ौम जो नुक़सानु थियो आहे। पर मां सम्झां थो सिंध जी तारीख़ में अगरि बरोच तालीम हासिल कनि पिया ऐं शऊर जे पासे वञनि पिया त उन्हनि मां तव्हांजी सियासत दफ़न थींदी। छो त बरोच हाणे जागी चुको आहे, बरोच खे ख़बर आहे त तव्हां ठग करप्ट सियासी जेके नुमाइंदा आहियो। सो इन लाइ हाणे तव्हांजी जेका सियासत आहे उहा ख़तम थी चुकी आहे, दफ़न थी वई आहे। ऐं इहे ई बरोच माण्हू सिंध जा माण्हू दफ़न कंदा। छो त ॾिसो त सिंध जे माण्हुनि खे तव्हांजी सियासत ऐं ठग सरदारनि जी जेका सियासत आहे उन्हनि केॾो नुक़सानु पहुचायो आहे। बरोच माण्हुनि जे जहिड़नि में तव्हां सियासतदाननि खे ऐं ठग सरदारनि खे फ़ाइदो पहुतो आहे। हिन महिल बि केतिरा ई बरोच जेके वीचारा पंहिंजे दुश्मननि में गुज़ारनि पिया ऐं उन्हनि जी ज़मीनुनि ते कब्ज़ा आहिनि, पर फ़ाइदो वरी बि सिंध जे सरदार खे भोतार खे तव्हां जहिड़े